अउ दे तो भैया 10 वाला स्प्राइट गा। हाँ, देवत हँव। अरे, एक ठा 10 वाला स्प्राइट हे, वो भी ठंडा नइ हे यार। अरे, 10 वाला स्प्राइट तो ठंडा नइ हे भैया। तो कितना टाइम तक ठंडा हो जाही भैया? ये तो फ्रीजर में डाल दूँ यार, 10 मिनट में ठंडा हो जाही। अइसे बात हे भैया, तो मैं 10 मिनट के बाद आवत हँव, ठीक हे? अगा, 10 रुपया वाला स्प्राइट दे ना। अरे, एके ठा बचे हे यार स्प्राइट हे, वो भी एक लड़का चेता गे हे, ओला फ्रीजर में रखे हँव ठंडा करे बर। अरे नइ हे गा, ले जात हँव। हाँ। अरे लाइट गोल होगे, चल तो बाहर जावन दे, गरमात हे मेरे यार। अरे वो तो उही टूरा हरे का रे, जे सुबह स्प्राइट मांगे रहिस 10 वाला। ओए, एती आ तो। मैं? हाँ। हाँ, तही। हव। माँ कसम, देखही ना, आज नइ बचावे मोला रे, चुपचाप जान दे। हाँ भैया, का होगे, बता ना। अरे वो स्प्राइट ला कतका बेर लेगबे बे, 1 घंटा ले जादा होगे ठंडा होय। अरे आज पिए के मन नइ हे भैया, एको दिन अउ पिए बर आहूँ। अरे तोर करतन दूसर आदमी नइ दे हमें। ले का होगे त भैया? ले रहन दे भैया। ले ठीक हे त भैया मैं जात हँव। सारा का खइयावत हे रे। जादा खराब लगत रहिस भैया, वो भागे वो दुकान के ले पारे। अगर वो दुकान के ठंडा लेना रहिस तो मोर दुकान में ठंडा काबर करात बे? माफ कर दे भैया। चलो माफ कर दो रे। दबो डटा रे।